पुलिस ला। बहुत सुंदर पंडाल सजाने वाला कारीगर भैया और बहुत सुंदर ध्वनि ऑपरेटिंग करने वाला ऑपरेटर बंधु, आप सबके श्री चरण कमल ला छू के माधुर्य मानस विचार समिति ग्राम पोटियाडीह जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डहार ले दंडवत प्रणाम स्वीकार करो। सज्जनों, श्री रामचरित मानस आखिर का आय? हम सब बर एक बहुत बड़े प्रश्न हे, आखिर ये मानस का आय? तो ज्ञानी मन एक बढ़िया बात कहिथे, सादा गाय के करिया दूध अउ जेकर पिए ले भागे भूत। ये सादा के कागज में करिया अक्षर में टेड़गा बेड़गा लिखा हे, अउ ये टेड़गा बेड़गा अक्षर में ही जीवन के सब्बो समस्या लुका हे। जइसे ढंग ले नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल होथे। नदिया ल देखे नहीं बहिनी हो? ये गोठियाव का तुंहर गाँव के मन? गोठियाथो। नदिया ल देखे नहीं हो? अइसे टेड़गा बेड़गा रथे ना, अउ पानी कइसे रथे? पानी सोझ रथे, वो टेड़गा रही, पिए नहीं सकबो, टेड़गा पानी कइसे पीबे? तो नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल होथे। पेड़उरा भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा मीठा फल होथे। चंद्रमा का आकार दिखे म भले टेड़गा रहिथे, फेर प्रकाश शीतल होथे। बस वइसने ये रामचरित मानस के टेड़गा बेड़गा अक्षर में ही तो हमर जीवन के सब समस्या के हल लुका हे। फेर देखा तो आज हम सब अपन जीवन ला धकेलत कहाँ हन? उमर होय 10 के, त खाय पिए कस के। उमर होय 10 के, त खाय पिए कस के। 20 म भारी होगे जोश, त मोह माया म खोय होश। 30 म होगे तिरिक तीरा, त 40 म बाढ़ गे कुटुम कबीरा। 50 म काया पक गे, 60 म जांगर थक गे। उमर होगे 70 के, त संगवारी होगे बिस्तर के। गाड़ी आगे 80 में, तब निकले नहीं सके तैं बस्ती में। खसलत खसलत होगे 90, तब राम ल कदे दिन म जपबे। अजी 100 म सबो सिरा गे, पाप के बीजहा बोवा गे, गहिरी नींद म सो गे, आदमी के जिंदगी खइत्ता हो गे, मनखे के जिंदगी खइत्ता हो गे। खाना, पीना, सोना, बस अतकी चकन ला जीवन मान डरे, इही तो जीवन के दुख के कारण। जीवन में सुख पाना हे तो चलो कथा सागर डहार। तैं आज आदमी कर सब बर समय हे बहिनी, अउ समय नहीं हे तो केवल राम रामायण बर नहीं हे। कोनो ल पूछ के देख ले, चल न वो कुकुरमुड़ा म जोरदार रामायण होत बहिनी, सुन लेबो। आदमी बहाना करथे, का रामायण सुनबे बहिनी? ले देख, धान पान लुवइसिया, ओन्हारी बूता चलत हे, गर्मी फसल के धान के रोपा लगत हे, खोजे बनिहार नहीं मिलत बहिनी। ये रामायण वाला मन ला रात दिन रामायण पढ़े भूत धरे हे। सुरता करो, अच्छा 3 घंटा पिक्चर ला रगड़ के बइठ के देख डारही आदमी। कइसे दीदी हो? अच्छा 3 घंटा पिक्चर ला रगड़ के बइठ के देख डारही, अउ तारीफ घलो करही, अब्बड़ जोरदार रिहिस बहिनी, वो पिक्चर के नाम पुष्पा कथे यार। पिक्चर के नाम पुष्पा, ओकर हीरो अब्बड़ जोरदार बहिनी, अल्लू अर्जुन अइसे वाला स्टाइल मारथे बहिनी, झुकेगा नहीं। ओकर बर समय हे, हमर जवान भाई मन बर क्रिकेट मैच चालू होवन दे। तहन आँखी ल निकाल दिही बेईमान मन, टीवी कर भूख पियास नहीं लागे। हाँ। हमर बहिनी मन घलो कम नहीं हे, सांझ भर होवन दे, धारावाहिक के लाइन मन ला चालू होवन दे, केदे मन ला। साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ये तो टोस्टिंग गोपी बहू रखी, एक ठन तहन दूसरा चालू संध्या। ये रिश्ता क्या कहलाता। अब आजकल तो धूम मचा दे, लौट आई नागिन। अरे बाप रे, अतका कन कोनो से चालू होइस, तहन सास ससुर कतको कहा, बेटी, साग ल खो देवो, जरत साग ह करेला जर जाही बेटी। वो कहा, जरन दे रोंदहा ल, वो सज्जन सिंह का कथे, तेल पहिली देखन दे। दुनियादारी बर समय हे दादा, राम रामायण बर समय नहीं हे, ये बहानाबाजी में होत का हे। याद रखो, जिंदगी बहाना से चलने वाला नहीं है, जिंदगी चलथे भगवान के नाम से, जेल हर पल याद रखो। अरे वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, सदा काम के पीछे भागे कभी लिया कोई नाम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं, गृह कारज में मरी मरी जावे कभी किया कोई धाम नहीं। फिर वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। चलो, हम अपन जीवन ला राममय करन। उत्तरकांड के प्रसंग मोर बंटवारा में मिले हे, जिहां तुलसी बाबा के लेखनी चले हे। बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिन द्रवहि न राम, राम कृपा बिनु सपनहु, जीव न लहा विश्राम। काग भुसुंडी अउ गरुड़ के बीच में आपस के चर्चा। कौआ रामायण पढ़त हे अउ गरुड़ बइठ के रामायण सुनत हे। अब ये दोनों चिरई मन आपस में बहुत सुंदर चर्चा करत हे। ये दोनों चिरई के गोठ नहीं, बल्कि आपके हमर जीवन के गोठ। तुलसी बाबा का बतात हे, चलो एक छोटे से भजन के बाद मानस के चर्चा करबो। एकर ले पहिली सुर के देने वाली माँ शारदा अउ बुद्धि के देने वाला भगवान गणेश जी ल देवन न्योता, काबर वो आवय बुद्धि के देवता। अउ सुरता करो मोर दीदी हो, आदमी के जीवन में सब रहय, मनखे कर सब रहय भइया, अउ अक्कल भर मत रहय तहां, अक्कल बिना गोबर गणेश वो, अक्कल बिना गोबर गणेश। छत्तीसगढ़ी में कहावत घलो हे, अक्कल बड़े की भैंस, हे न? अक्कल बड़े की भैंस। त देखे में तइसे लागथे बहिनी हो, भैंसीच बड़े होही का, अइसे लागथे। नी पतियाबे त भैंसी के आगू डहर चल दे, बड़े जन थोथना, बड़े बड़े सींग, बड़े बड़े कान, अउ मनखे ल तउल के देख, 3.5 हाथ के काया, 1 बीता के मुड़ी, 4 अंगुर के बुद्धि। अब सोच, कहाँ 4 अंगुर के बुद्धि अउ कहाँ चार गोड़ के भैंस, भैंसीच बड़े होही ना दीदी हो। हाँ, भैंसीच बड़े होही कस लागथे। फेर बड़े जन भैंस तोर आगू में खड़े हे अउ तोर कर दूध दुहे के अक्कल नइ हे। ते कोनो ढेंटी डाहर ला छोड़ के सींग अउ कान ला रात अउ दिन झींकत रह, झींकत रह, मिल जाही का ओतके में दूध? नइ मिले। एकर बर तो चाही अक्कल, अउ ये अक्कल ल दिही कोन? भगवान गणेश जी। तो चलो गणेश जी ल देवन न्योता, काबर वो आवय बुद्धि के देवता। बोलिए गणेश जी महाराज की जय हो। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणं, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गौरी के गणराज आज मोरे ला